भाजपा के मोर आवास मोर अधिकार अभियान अंतर्गत जिला पंचायत के पूर्व अध्यक्ष अशोक बजाज रायपुर अभनपुर क्षेत्र म हितग्राही सम्मेलन ल संबोधित करत कहिस, राज्य सरकार ह रबी फसल अउ पीएम आवास ले लोगन ल करे हे वंचित। भाजपा सरकार बने म ग्रामीण आवास ल देहे जाही प्राथमिकता। वंदे भारत ट्रेन के आगमन म बिलासपुर रेलवे स्टेशन म आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ के राज्य गीत के होए अपमान के बाद एनएसयूआई ह तारबहार अउ तोरवा थाना के करिस घेराव। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के एजीएम अउ डीआरएम के खिलाफ एफआईआर के करिस मांग। नगर पालिक निगम रायपुर के भाजपा पार्षद दल ह कांग्रेस के खिलाफ एक बार फेर बोलिस हल्ला। भाजपा पार्षद मन प्रधानमंत्री आवास योजना के तहत बनाए गए मकान ल मोर मकान मोर आस योजना के तहत आवंटित करे के लगाइस आरोप। नेता प्रतिपक्ष मीनल चौबे निगम प्रशासन ऊपर आवास आवंटन म गड़बड़ी के लगाइस आरोप। बिलासपुर म पुलिसकर्मी के फंड ले हेराफेरी कर लाखों के गबन करइया महिला एएसआई ल उड़ीसा ले करे गिस गिरफ्तार। एएसआई ह फंड शाखा प्रभारी के पद के फायदा उठा के हवलदार संग मिल के पुलिसकर्मी के भविष्य निधि के करे रहिस गबन। हवलदार संजय श्रीवास्तव पहिली ही हो चुके हे गिरफ्तार। बिलासपुर मस्तूरी क्षेत्र के जमीन संबंधित मामला म पंचाचा ल थाना छुड़ाए गए बिलौनी सरपंच प्रतिनिधि के साथ मारपीट करइया प्रधान आरक्षक तेज कुमार रात्रे ल करे गइस सस्पेंड। सरपंच प्रतिनिधि हीरालाल कैवर्त के मुक्का अउ पट्टा ले करे रहिस पिटाई। पिथौरा समीप के ग्राम किशनपुर म कथित शिवलिंग प्रकट होए के अफवाह अउ प्रशासनिक उदासीनता ले अब स्थिति होवत जावत हे बेकाबू। हजारों के संख्या म महिला, पुरुष अउ लइकन होवत हे शामिल। भगदड़ के बन सकत हे हालात, लेकिन स्थानीय प्रशासन हे मौन। बालोद डौंडी लोहारा ब्लॉक के अरजपुरी म हाई स्कूल के लइकन शिक्षक के कमी ल पूरा करे के मांग ल लेके करिन चक्का जाम। अर्धवार्षिक परीक्षा के बहिष्कार करत स्कूल म ताला जड़ के करिन प्रदर्शन। महात्मा गांधी के तस्वीर अउ तिरंगा झंडा लेके सड़क म उतरिन छात्र। रायपुर तेलीबांधा स्थित बीएसयूपी कॉलोनी म गर्भवती पत्नी के पेट म मुक्का मार के अपन लइका के जान लेवइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी पति माखन कुमार ह अपन पत्नी ले आए दिन करत रहिस झगड़ा। पुलिस 5 दिन ले करत रहिस तलाश। कवर्धा पिपरिया थाना क्षेत्र के इंदौरी गांव म एक युवती के संदिग्ध अवस्था म लाश मिले ले फैलिस सनसनी। मृत युवती पाछू 7 दिन ले रहिस गायब। युवती के शव ले हाथ हे गायब। रानू साहू के नाव ले परिजन युवती के करिस शिनाख्त।